संगवारी हो, क्या नाम है आपका? मुकेश चंद्र कुमार, जो कि उरकुरा के रहने वाला है और भाई हा यहाँ हमेशा पूजा अर्चना करथे छत्तीसगढ़ महतारी के। बड़ा खुशी के बात है। आप मन भाई से कुछ सीख लेवा और आप मन जो इंसान अगर अपन माँ बाप के सेवा करथे, छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हे, ओकर से पुण्य आत्मा नहीं हो सके। संगवारी हो, अपन उचित समय ला निकाल के, संगवारी हो, आजकल के देखत हन इंसान करा समय नहीं है, मगर आज कीमती समय निकाल के कम से कम पूजा अर्चना करत हे, बहुत खुशी के बात है। आज भाई से कुछ सीख लेवा। नाम का बताया अपन? मुकेश। मुकेश जी बड़े भैया करा, जो कि उरकुरा के रहने वाला है। संगवारी हो तो अपन वाणी विराम देता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। तुमन बोला ना, तुमन छत्तीसगढ़ महतारी की चिल्लावा। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान, जय किसान। संगवारी हो, नोनी मन पढ़ही, विकास बढ़ही। संगवारी हो तो अपन लोग लइका ला बढ़िया पढ़ाई लिखाई करवावा, ताकि उमन के जीवन बने और बढ़िया एमन आईएएस, आईपीएस जैसे अधिकारी बने और राज्य के नाम ला रोशन करे। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान।